ऋषदो श्रीमन्महागणाधिपतये नमः। दधिना स्नापयामि दधिक्रावन्नोकारिशं विष्णोरस्वस्य वादिनः सुरभिनोकाग्नियोगं यदा ऋषदो दधिना स्नापयामि स्नानानन्तरं शम्भवे नमः। नमस्ते भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय कालाग्नि रुद्राय नीलकण्ठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महा ओम नमस्ते रुद्रमन्यभवदोदशवे नमः। नमस्ते ओम व्यामृते नमः। व्यादेश शिवतमाशुं भवोपदे नमः। शिवासरभ्यायातपदयानो रुद्रमणया शिवे नवददात्वा गिरिशाश्चावधावसे यदा न सर्वविजगतिष्मं सुमनासतो अद्यभोजवक्ता प्रबोधेभ्योऽवसको ऐकं च सर्वाण्यपयन् सर्वाचयातधान्यः असव्यस्ताम्रोम् आरुणवतमप्रसमङ्गलः ये देवागं योद्धाविदो दिक्षो यदा साशो वैशाखं हेडयीमहे असव्योपधर्मतिरीलग्रेवो विनोदाः उदयनं गोपादृशन्नदार्यः उदयनं विश्वाभूतानि दृष्टोमणयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे